राम राम भेणो, राम राम है। मैं थाने गणगौर की कहानी बताऊं। अर कहानी तो मोटी है, पण ध्यान हूं सुण लेयो। थारूं सुणीजे तो थे गौर पूजो, जण आ कहानी सुण ले करियो, मैं थाने कहानी सुणाऊं। तो शिव महाराज पार्वती हा, तो वे तो आपगे ठिकाणे सिर ही बैठा बापड़ा, तो बे कहे, आपां मरतलोक में चालां, जको थने घुमाई करा के ल्याऊं। के पार्वती, 6 महीना का चालां, साल का? के महाराज, साल का ही चालांगा आपां तो। के मरतलोक में बात बहुत बणावे, तू न्यां करी, जिद ना करी मेरे साथ कठे ही, के सुणी बो करी, कानां में कटप्पा बो करी। के चंगा महाराज, कोनी करूं। तो वे चाल पड़्या, चाल पड़्या के नंदी ने तो आपां सागे ही ले ल्यां के। तो नंदी ने सागे ले लियो, अर दोनों जणा चढ़ के चाल पड़्या। आगे गया जणा आपकी धरती पर जातां ही तो वही काम होवे। के देख देख बापड़ो नंदी का पग ही कोनी सरे नी, अर दोनों जणा ऊपर चढ़ रिया, गऊ गोजायो, अने शर्म ही कोनी आवे के। तो बन तो आपकी भेष तो शिव महाराज पार्वती को क्यां में राखणो, गौर ईसर बण गया। के देख तू गौर ईसर आवे के बने देख तू पिछा चढ़ रे। के महाराज के बात बणावे? के तू सुणी ना, यही बात बणेगी धरती पर तो, के जनता को काम टेढ़ो ही है, तू चाल। तो एक जणो उतर गयो, अर बा ऊपर चढ़ री, आगे दो लुगाई पाणी लिया, के आप तो गोगो सी ऊपर बैठे रो, बापड़ो बूढ़ो बण गयो, के बूढ़ो डेण आगे पकड़े चाले के। ले के, महाराज मने तो नीचे उतार दियो। तीसरा आगे गया, जद दो बूढ़िया बैठ्या, जके देख, दोनों जणा पगां चाले, अर बैल कने, देखी राम नीसरिया, गौर ईसर और बण रहे। ले भाई, के महाराज के कहे? के सुणी ना पार्वती, आगे चाल के। चालता चालता आगे गया जणा आपकी एक घोड़ी तड़ाफा खावे, अर बा बैठे अर उठे अर अंधेरो पड़ गयो। के महाराज, आ घोड़ी यां क्यां में तड़फे, कष्ट काट दियो। के भाई, आ कष्ट में इंगे बच्चो होसी, जद इंगो कष्ट है जना भुगतनो पड़सी। के महाराज, कष्ट काटो। के मैं के काटूं, इंगो तो कष्ट भुगतनो ही पड़सी। चाल आपां आगे चालां ना। के महाराज, चालो, मेरूं कोनी देखीजे। चाल पड़्या। के महाराज, मेरी कूख बांध दियो। के पार्वती, जिद ना कर तू, तने ही बच्चो चाहिए को, चाल। आगे गया, जद आपके एक गौ माता बा उठा बैठो करे। के महाराज, इंगे के हो गयो? के इंगे बच्चो होण आलो है, जद कष्ट है। के महाराज, मेरूं तो कोनी देखीजे, कूख बांध दियो, चालो आपणे। चाल पड़्या। बीं आगे चाल्या तो एक नगरी आ गई। के महाराज, भूख लाग गई, घड़ी रोटी पाणी खावां, चालां। जना गया तो नगरी का मां कहे, भाई आज म्हारे राणी राजा की कष्ट में, म्हे रोटी कोनी पुआं जित्ते राणी का बच्चो ना होवे। कष्ट की रोटी म्हे खावां कोनी, गाम में कोई रोटी पाणी कोनी। के महाराज, ए ढोल नगारा लिए बैठे है, अर चुपचाप बैठे है, श्यान बोले, उदास इयां के है? के भगवान ने सिंवरे है, के हे परमात्मा, दूहो दे, म्हारे राणी के बच्चो हो जाए तो म्हे खुशी मनावां। राणी कष्ट में है। के महाराज, मेरूं तो कोनी देखीजे, मैं थारे सागे कोनी जाऊं, गांठ बांध दियो। पण तो केड़े गांठ बांध दी, आगे चाल पड़्या। चाल पड़्या जना आपकी नगरी में ही उठ गया। नगरी में उठ गया तो आगे गौर की आपके माँ कोई ढोकलिया, कोई खीर, कोई थोड़ो घणो बणा राख्यो। बणा राख्यो तो पण तो देख लियो, तीसरी आंख उघाड़ के, भई भोजन तो थोड़ो ही है, अर चाल के। ले भाई बटाऊ आ गया, आपां बटाऊ ने जिमावां, बटाऊ ने जिमावां। बटाऊ ने जिमाण लाग्या के और ल्याओ, और ल्याओ। पण तो सारो समेट दियो, सारो ही समेट दियो। जद आपके के पार्वती, मैं तो अब रोटी खा ली, तू ही खा ले, जो आपां चालांगा। के हाँ महाराज, मैं ही जीमूं। के मां गई, मां गई के बेटा कीं कोनी, ओ तो कोई उतार ही है, अर अण तो सारो ही समेट लियो, अर अब के तने और बणा दूं थोड़ो घणो, घरे सामान ही कोनी बेटा, कोई थोड़ो घणो ही रहे। के कोई बात नी माँ, पीर की बात पीर में राख लेस्यूं, है बिसे मैं तो खा लेस्यूं। वा एक रोटी अर बथुआ को साग बच्यो वो खा लियो। खा के अर पाणी पी के शिव जी कने आके डकार ले ली। के पार्वती, रोटी खा ली थी वेगी कोर? के तो चालां आपां तो। के हाँ महाराज चालो। फेर वे चाल पड़्या, चाल पड़्या ना आपकी अंधेरे ही चाल पड़्या। आगे जाके पार्वती कहे, मैं तो थक गई, बा विश्राम लेण लागी, बिंगी आंख लागी, सोगी। बी पड़ गए नीचे सोगी। तो शिव जी कहे, झूठ मारी है, मैं छोड़ी तो एक रोटी बलेड़ी बथुआ को साग छोड़्यो, कीं कोनी छोड़्यो, खायो के है देखूं। तो बण आपके ढकणी चगे पेट की, अर देख्यो तो बथुआ को साग अर बा बलेड़ती रोटी पड़ी भी, बा बलेड़ी शिव जी खावे कोनी। अर बा ई बण खा लींदी। वो ढकणी देण लाग्यो, न पार्वती बोली, शिव जी थे गलत काम करियो है। के पार्वती तैं झूठ मारी। के मैं तो झूठ मारी, पण थे गलत काम करे है, अर मेरे पेट की ढकणी उतार के थे मेरे पीर को पर्दो क्यों लियो? के अब मैं थारे सागे कोन जाऊं। के ना पार्वती, सागे तो जाणो पड़सी। के ढकणी लगा दे मुड़गे, इन ढकणी नीसी कर दे जरूर, मुड़गे क्यूं ही ना खुले, तो मैं तेरे सागे जाऊं, नीस कोन जाऊं। के पीर की बात पीर में, सासरे की सासरे में, सासरे को पर्दो राखो पीर में जागे, पीर को राखो सासरे में जागे, जद बसेपो होवे, नी तो लुगाई बसे कोनी, लुगाई को धर्म होवे। के ले पार्वती, ले ढकणी जरूर कर दी। ढकणी देण लाग्यो, वो टूंडको ऊपर रह गयो, तो बा सुंडी बन गई। अब मैं ढकणी किंगी कोन तारूं अर ना ही किंगी उतरे के। तो बठूं चाल, अब तो चाल मेरे सागे। बे चाल पड़्या, चाल पड़्या जना आपके बा ई घोड़ी, बा राजा की नगरी में उठ गया। नगरी में उठ गया ना, बठे तो आपके आनंद उछाल लाग रियो और अच्छी तरिया लंगर चाले, सोहनी पार्टी चाले। के महाराज अठे आज के अड़ंगो है? के बा रानी कष्ट में नी, बिंगे नानियो होयो है के, अर जलवा पूजे अर खुशी मनावे अर पार्टी करी है आज के वां छोरे की, जद के 36 प्रकार का भोजन बना राखे। तो महाराज मेरी कूख खोलो के। मां जाके देखे, ऐसे देखे तो बी छोरे का लाड करे जणो कुणो नानो छोरो खेले। के महाराज मेरे ही छोरो होणो चाहिए, मैं तो आपके कूख खुलास्यूं। के पार्वती, मेरी गांठ देड़ी है, ना कोई खोल सके, ना खोलेड़ी कोई बांध सके। अब कोनी खुले, तू चाल, जिद ना कर। आगे गया तो वा गा बैठी, तो बी गा के सागे आपके बछड़ियो खेले, कदी माँ के नीच के टपे, कदी आगे टपे, माँ कदी पूंछ कान्या चाटे, कदी मुंह चाटे, बिने चाटे। कदी कितो सोहणो बच्चो है के, अर किता कोड करे गौ माता। महाराज, मेरे तो अब इसो बच्चो होणो चाहिए, मैं ही कोड करूं। के पार्वती, अब चाल, जिद ना कर, तैं गांठ लगवा ली के, अब कोनी के। तो चाल पड़्या, आगे गया तो बा घोड़ी खड़ी, जको बो घोड़ी को बच्चो खेलतो फिरे, अर घोड़ी आपके बीं कानी सूंघे बिने, निने बिने, बींगे कानी मुंह करे। मुंह करे ने का कोड करे आपके बच्चे का के। के महाराज, मैं थारे सागे कोन जाऊं, मेरे तो बच्चो होणो चाहिए के। देख तू किसा सोहणा नाना नाना बच्चा है, कितना सोहणा खिलावे है, मैं तो आप मेरो बच्चो खिलास्यूं। के पार्वती, अब तू ही तेरो बच्चो बणाई, अर पिराण मैं घाल देस्यूं, अर तू ही तेरो बच्चो खिलाई, अब मेरी गांठ कोन खुले। तने विधि बतास्यूं, बे बजा तो बच्चो बणा लेई, अर मैं बिने जीवतदान दे देस्यूं, अर तेरो बच्चो हो जिसी के, चाल घरे। तो वा आपकी बे चाल पड़्या, चाल पड़्या ना आपकी घरे उठ गया, घरे उठ गया जद वो तो बण तो जागे मेल उतार्यो, के पार्वती तेरो मेल उतार, अर तेरो बच्चो बणा, अर मैं जीवतदान देस्यूं। तो बण तो आपकी बच्चो बणा लियो, अर बण जीवतदान दे दियो, अर दे गे वो तो उठ गयो, आपकी कैलाश में उठ गयो, जा बैठ्यो। अब बिने के ठा के भई कुण मेरो बाप है, बिने के ठा भई कुण मेरो बेटो है। तो बी पार्वती के नेम है के भई मैं 1.25 घंटो लगाऊं, 1.25 घंटो मैं नहा के बाहर आऊं। तो बी छोरे ने आपके अपने गणेश नाम टिका लियो आपके को, अर भल्लो दे दियो। के ले बेटा तू इयां करी, 1.25 घंटे किने ना बड़न देई के। अर मैं नहाऊं के चाहे कोई आ जाए के। अर मैं 1.25 घंटा नहा के आस्यूं नी जद ही बड़न देई, कोई आदमी अपने घरे नी आणो चाहिए। तो शिव महाराज तो आपकी कैलाश में चाल के घरे आ गया। घरे आ गया ना, 12 साल में तो बेटो जवान हुई। जद वो आपकी भल्लो भुंकावे खड़्यो। के कुण है तू, म्हारे घरे ना बड़? के मैं शिव महाराज हूँ भाई के, अर तू घरे बड़ जाण दे, मेरो घर है। के मेरी माँ नहावे, अर मेरी माँ 1.25 घंटा नहासी, मैं माँ कोन बड़न दूँ, के मेरी माँ को कहेड़ो है। के रे तो मेरी तो लुगाई है तेरी माँ, मैं तेरो बाप हूँ। अर तो तेरी माँ है ना, मैं तेरो बाप हूँ, तू मेरो पुत्र है, मने बड़ जाण दे, मेरो ही घर है, के मैं शिव महाराज हूँ के। के आछो शिव महाराज है तो के मैं कोन बड़न दूँ के, मैं जाणू कोन तने। तो वे खेलता खेलता कई देर बाप भुंकायो, कई देर बेटे भुंकायो भल्लो। अर फेर शिव जी रीस आ गई, वो बड़न ही कोन दे मां, पग ही कोन मेले, बण तो मारियो जको नस उतार दी। नस उतार के शिव जी मां आ गयो। के थे महाराज मैं नहावे, थे मां क्यों आया? के मेरो घर है, मैं आ गयो। अर मेरी लुगाई के, दूसरो थोड़ो ही हो के। बा देखे तो रुदन मचा के देख मेरो पुत्र मार दियो। के पार्वती मन्ने ठा कोनी, के भई तैं मेल को बणायो जको एडो हो गयो, अर आपणो पुत्र है, तेरे पुत्र ने मैं अमर करस्यूं, अर तू है नी रुदन ना मचा, अर मेरे सागे कांस ना मचा, अर तू मेरे सागे सावळ बोल के। तो वा के सावळ जद बोलूं, मेरो पुत्र जीवतो करे जद। कोई बात नी, तेरे पुत्र जीवतो होसी। तो शिव जी का सेवक घणा ही हुवे, तो बा सेवकां ने घाल्या शिव जी के जाओ जकी लुगाई के पिछला टाबर है नी, बिंगी नस उतार ल्याइयो के थे। तो वे सारे फिर लिया मुल्क में, गा, भैंस जी, चिड़ी कमेड़ी सारा का छाती आगे। ते वे आपकी चांचा, जानवर है, चांचा ऊपर मेले बैठे आपके बच्चा ने। तो एक ही कोनी लाद्यो बाने, पुठा मुड़्या, हथणी बैठी, हथणी के लारे बच्चो खेले। ले भई अब नी दिन उगण लाग गयो, अर शिव महाराज को हुक्म है, अर आपां तो हथणी को बच्चो लाद्यो और कीं को लाद्यो नी, तो बिंगी नस उतार ल्या। नस उतार ल्या के महाराज, म्हे तो सारे ही प्रजा में फिरिया, म्हाने पीठ लारे बच्चो किंगो ही कोनी लाद्यो, चिड़ी कमेड़ी को ही कोनी लाद्यो। सब आपकी चांचा दे बैठी है बच्चा पर महाराज, ओ लादे। बण बिंगे नस चिपा दी, गणेश जी नाम कढ़ा दियो, अर वो जीवन दान दे दियो बिने, सरजीवण हो गयो। के ले पार्वती, तेरा लड़को जी गयो। के महाराज, फेर बा तो रोवे रुदन मतावे, के महाराज, मेरा तो छोरा को नाश कर दियो, एडा दांत, एडा कान, इने कुण मानेगो के। सारा चिगासी। के पार्वती, इने कोई कोनी चिगावे, किंगे ही ब्याह सगाई शुभ काम होसी, हवन है जिगे पहली तेरे गणेश की पूजा करेगा। अर सारा नूं पहली, आपणो पहली आपणे गणेश की पूजा होसी। अर ओ शिव जी को पुत्र है गणेश, अर तू फिक्र ना कर, देखी छोरी, सारा नूं पूजा इंगी होसी, इंगो नाम अमर ही होसी के। तो पार्वती राजी होगी। अर शिव महाराज पार्वती आपकी कैलाश में उठ गया। अर अच्छी तरिया आपके गणेश की पूजा करे दुनिया सारी। तो कोई ब्याह हुवे, सगाई हुवे, कोई शुभ काम हुवे, नाम हुवे, गणेश पूजा पहला हुवे। राम ही राम बेटा, मैं थाने आ गणगौर की कहानी कह दी। गणगौर काढ़े जद थे आ कहानी सुन लियो। मेरो वीडियो अच्छो लागे तो शेयर करो, लाइक करो। और मेरे चैनल सागे सारी माता बहन जुड़ो, मेरो वीडियो देख के और मेरी कहानी सुनो। राम ही राम। राम राम बेटा, राम राम। मैं थाने गौर की कथा कहूँ, अबे ध्यान सुन लियो। तो एक राजा और एक ओ माली। तो माली तो दूब बीजे, पौधा लगावे, माली को तो ही काम होवे। और राजा हो जको आपको जौ बीजे, जको वो तो ज्यूं पानी लगा ज्यूं बिंगा तो जौ बध्या आवे। तो होली टपगी और गौर आवे, तो छोरियां तो, राजा का तो जौ पाकणा ही आ, पण छोरियां तो जावे जको दूब और फूल तोड़ लिया। तो वो माली के मेरी दूब कोनी बधे, राजा का तो जौ घणा ही बध गया, ना मेरा फूल बधे, मेरा फूल ही तो खोंडा ही बगे, के बात है, कुण ले जे कुण ना ले जे ठा कोनी। तो एक दिन माली ने गुस्सो आ गयो, माली जागे पौधा के ओले लुक के बैठ गयो। लुक के बैठ गयो, भी मेरा पौधा अर दूब कुण ले जाए, मेरे तो खत्म होण लाग रहा सारा, इतनी खेचल करूं मैं। तो छोरियां तो आई, आई जद के बाड़ी आला बाड़ी खोल, छोरियां आई दूब ने। के किंगी बेटी किंगी पोती, के तुम्हारा नाम है? के हम हेमाजल की बेटी, दादा की पोती, गौरां हमारा नाम है। तो बण बाड़ी तो खोल दी, बे बाड़ी में बड़गी, बड़गी तो दूब तोड़े, फूल तोड़े, बण तो आपकी चंगेरी भर ली सारियां। तो वो बैठे बैठे वो भी अब बण खिड़की जड़ दी, अब निकलेगी, अब बात आगी। जाके कह अब किने चालियो, मेरी बाड़ी सारी खाली कर दी थे, फूल ही तोड़ लिया सारा, मेरी दूब कोनी बधन दियो, सारी बाड़ी खाली कर दी थे, मेरे नुकसान कर दियो। के माली, म्हे सिंचां गौर, गौर पूजां, चैत को महीनो है। अर म्हे गौर पूजां, गौर आला दिन जको म्हाने खाणो देसी नी, वो चीज देसी, बा सारी तन्ने ही दे जीस्यां। म्हाने तो जिमा ही देसी, म्हे तो बड़े जीम ही लेस्यां। जको म्हाने सामान देसी, वो तन्ने ही दे जीस्यां म्हे। अर म्हाने ज्वारा ले जाण दे, राजा की लड़की म्हारे सागे है, अर म्हे गौर पूजां के। जद बण छोड़ दी, के ले भाई जाओ, के मेरी तो दूब तो थे खाली कर दी, बण जाओ के। बे आगी, बा आपकी पूजा पाजा कर लींदी, रोटी जीमण लागी। जद कुआरियां तो घाले 8-8 बूंदी, ब्याड़ियां ने घाले 16-16। जद बे ब्याड़ी तो आठ चढ़ावे, कुआरी चार चढ़ावे। कुआरी तो कुआरी सागे थाली बदले, ब्याड़ी ब्याड़ी सागे थाली बदले। तो बे इयां करके अर आपके रोटी जीमे। तो एक मोरियो टांग तला कर लेणो पड़े बाने, बा में फांसी वे, अगले की फांसी निकले। फेर वो जको गौर पूज गया, वो पानी राखेड़ो वे, तो बिंगो बाने संकल्प भरावे, तो बाने एक चलू करावे, के सांखिया सांख भरियो कोनी, कन पानी मोकला। तो बा चलू कराण आली तो सांख भराण आली तियां कैसी के बिसाख भरियो कोनी, अर जकी बा लेसी अन्न, वो पाणी लेसी हाथ में, बा केसी अन्न पाणी मोकळा। तो आ बेटा गोर जीमे, गोरां के जीमे जण ओ उधापन हुवे बांगो, अर इयां कहीजे। तो पेल पोत इयां लेगे, फेर बा रोटी जीमसी। जीम गे बा चाली, जद बाने सारियां ने सारो कीं बा सामान दे दियो। भी देणो जको सारो सामान दे दियो, गुड़ाखा जको बा मेलेड़ा बाई बाने पुजारियां ने दे दींदा। अर बाने सारो कीं घाल गे, जको मिठाई बणी जकी सारी मिठाई बां छोरियां ने घाल घाल दे दी, लुगाइयां ने। बे पुठी आई बाग में। बाग में आई जीम गे के ले माली, अब म्हे जीम गे आई हां, मने दियो जको सामान सारो ही म्हे तन्ने दे गे जीस्यां, मने तो जिमा दी, मैं तो जीम ही आई। अब तू ही जीम ले के मैं तेरी दूब लेगी। तो वे सारी जणी ढक ढक के लेगी, अर बी माली ने दे आई। वे छोरियां पुठी मुड़ी, जद माली तो उघाड़ उघाड़ के देखे, तो बिंगे तो हीरा मोती बण्या पड़्या, 36 प्रकार का भोजन है, मार के इसी सोणी सामान बण गयो, सोनो और चांदी, बिंगे मां तो निरो ही बण गयो। तो माली देख्यो, देख बापड़ी दूब ही लेगी, अर तो इतने तो बाने रोक लींदी। देख तू गोर माता में तो बहुत शक्ति है, जो मने तो गोरां गोर टूठी है, ईसर गोर टूठे है मने तो। जो देख तू मेरी तो बाड़ी के मां रंग राज लाग्यो, इतो तो के राजा गई जो कोनी हो, इतो मेरे धन आ गयो के। तो ए गोर माता जिस्यो बी माली ने टूठ्यो नी, बिस्यो सबने टूठी। आ तो है बेटा गोर की कहानी। अर थे जाओ जद थारी गोर गा कहानी कह ले करियो, अर ज्वारा लियो, थाने पूजा विधि बता दी, अर गोर की कहानी थाने सुणा दींदी। तो एक जीम गे थे चालो नी, तो बेटा दो टप्पा बधावे गा ले लियो, और गीत ना गावे तो रोटी जीम के अगला घरूं चालो, जण मैं थाने एक बात बताऊं भी दो टप्पा बधावे गा ले लियो। तो वो कह लेना है के बीरो ईसर कानूड़ो दोन्यूं सा रे सा, बाई सुदरां ए मोत्यां बिचली लाल माली घर मरवाय मर बधाओ म्हारी गोर गो। बाई सुदरां ए मोत्यां बिचली लाल माली घर मरवा अमर बधाओ म्हारी गोर गो। तो बेटा, ओ बधाओ थे गास्यो, थारा अमर सुहाग रेसी, थारा चुड़ला अमर रेसी, गोर माता राजी होसी, थारे पर आनंद राखसी। तो अल्यो भाई, मैं थाने सारो कीं बता दियो, राम ही राम।